अरे भैया, उठ ना। का होगे? अरे, गांव मैच करावत हे, मैच करावत हे, मोला पैसा देना हे, सब झन पैसा देवत हे। एक काम करथन, 10,000 दे देथन। ओहो, 10,000 में का होही? त 30 दे दे। 30,000 तो मंगलू देवत हे, हमला 50,000 देना हे। अतना खर्चा करे लगही जी। वाह, बिना खर्चा कोई सरपंच बने हे का? हाँ, तो सही हे। हाँ, ठीक, ठीक। अउ सुन ना, तैं जीत गे हस, गाँव टीका लगा घूम, जल्दी घूम। तो बनना छे, अउ यही ही मौका मोर करा। अरे भैया, सुन ना। हाँ। अरे, हमर रामायण मंडली वाला मन ला ना बाजा रुंजी दे देथन। हाँ, दे देथन। कतना खर्चा जी? 70,000 तो लगी जही। बाप रे, अतना खर्चा करे लगही जी। अरे भैया, बिना खर्चा करे कोई सरपंच बने का? बात तो सही हे। कमी नहीं होना चाहिए। ठीक हे, ठीक। ए, नाव में खड़ा हुआ था। ये सुन ना, अब मैं कहिथंव महिला समूह वाली मन ला ना, एक एक कलर के लुगरा दे देथन। कतेक खर्चा जी? समझ ले भाई, 25-30 हजार तो लगिस ना। कतेक खर्चा करे लगही जी? आज तक बिना खर्चा करे कोई सरपंच बने का? बनना हे तो कुछ ना कुछ। सुन ना भाई, मैं ये दरी ना कइसनो करे खड़ा होवत हंव, बस तैं देखे रहिबे ना। अरे बिल्कुल भैया, हमर घर के पूरा वोट ना तुमला पड़ही, बस आवास ला देख लेबे भैया हमर घर के। अरे मोर निवास के पहिली तोर आवास बनही। अरे भाई गजब हो गे गजब। हाँ? अरे एससी के आरक्षण आ गे। वो तुम्हर गांव में कोनो नहीं हे का? अरे एक झन हावय भैया बुधारू, 15 साल पहिली कमाए खाए ल गे रिहिस पूना। तो ओला कतेक खर्चा करे लगही? अरे काय खर्चा करही भैया, सीधा शपथ लिही पूना ला के। भैया सुन ना। हाँ? सुन ना, गांव 35-40 झन टूरा मन सकेल रहे हंव। हाँ? आज ओकर मन के व्यवस्था करवा देथन। ठीक हे, कतेक खर्चा जी? 30-35 हजार तो मान ले। अतना खर्चा करे लगही यार। वाह, बिना खर्चा का आज तक कोई सरपंच बने का? इतिहास गवाह हे।